नमस्कार, हम बने विक्रांत आनंद जी के साथे खबर भोजपुरिया खातिर दरौली विधानसभा के गुठनी प्रखंड के बरपलिया पंचायत के देवरिया गांव बा, जहां के लोग समस्या खातिर एकदम उतावला बा। विकास से गांव में नइखे भइल जौन की यहाँ के लोग बतावता। कुछ लोग के कहना बा कि राशन ना मिलेला, तो जनता के का कहानी बा, जनता के ही जुबानी सुनल जाओ कि जनता के का समस्या रउआ की है कि का समस्या बा बताई। हमारा के यहाँ के समस्या बा जे एक पतोही के राशन नहीं मिलत, काहे नहीं मिलत। हम मोड़ई में रहल जाता, उन्होंने के कॉलोनी मिले के चाहिए। हाँ, और क्या बताएं। ये गांव में और कौन समस्या बा जौन बताई रउआ। और समस्या बा जे गाँव में पानी के केहू को बहे के जगह नहीं के, नाला बन जाए के चाहिए, ताल में गिर जाए के चाहिए। हाँ? अभी तक बहुत जनप्रतिनिधि लोग आइल बा गइल बा, ये गांव में के आइल का कहल एकरा बारे में रउआ बताई। ये गांव में केहू कुछ हमनी के तयाज ले कौनो विकास से न मिला। पहले से जे विधायक बा चाहे जे भी जनप्रतिनिधि बा, मुखिया जी बानी, वार्ड मेंबर बानी, बीडीसी सदस्य बानी, उ सब आएला कुछ विकास के बात करेला ना। हमनी के द्वार पर तो वहाँ के कबो अइबे ना करेला। रउआ सब के का समस्या बा बताई। हमनी के समस्या बा कि आवे नी लोग कहे कि हाँ हाँ हो जाए, कुछ ना करे नी लोग, कोनो विकास ना करे नी लोग। हमनी के आरक्षण पर चाहिए, हमनी के आरक्षण नहीं के। हमनी के लड़का लड़की पढ़ल लिखल बाड़ा, हमनी के बेकार में बाड़ा, हमनी के आरक्षण चाहिए। रउआ भी कुछ समस्या बा गांव में। समस्या बा कि हमारे के घर दुआर नहीं खे, बेटा बेटी पढ़ौले बानी जा अपन जाके कतौ नौकरी करतन सन, लेकिन पानी की बड़ी समस्या बा। जल निकासी के एजा कोनो व्यवस्था नहीं खे ना, कोनो व्यवस्था नहीं खे। जे जनप्रतिनिधि बा ये गांव में आएला ना नहीं खिलो आइल कहाँ उदय मुखिया कहाँ बानी, हम ताजली चिन्हल ही नहीं कि मुखिया कैसन हई आ कैसन बानी, हम ताजली वहाँ के देखबे ना कैनी। हाँ, कि कैसन बानी मुखिया। रउआ घर के आसपास नाला का समस्या बा। नाला का तो बहुत परेशानी बा। सबसे बड़ा परेशानी तो ई बा, जीविका दीदी लोग की तरफ से हम बानी अध्यक्ष बोलतनी, सुनीता देवी नाम है। जीविका में सब महिला लोग के जोड़े के हर एक जगह से समूह बनाओ, समूह बनाओ। समूह बनाने की वजह से बन जाता समूह, 10 रुपये जमा होके लगता। वो भी सीएम बाड़ी तो इनका कोरोना वगैरह लगता, 15 दिन 2 महीना 4 महीना पर एक बार आवतड़ी। रउआ अपना गांव के समस्या बताई। हमारा गाँव ही में के समस्या बा, जब 40 के 50 के नीचे के औरत लोग जल निकासी सड़क पानी। जल निकासी हमारा गांव में शुरू बा, लेकिन अभी कबले में पानी आई कोनो गारंटी नहीं के, आ नाला के कोई सुविधा देना नहीं के।